तमें भी समझाणा चाह रही। दुर्योधन अपनी सेना को लेकर के भागते हुए नजर आए। ऐसी मारामार कुंती पुत्र अर्जुन ने मचाई। श्रोताओं, गऊओं को छुड़ा करके और फिर अर्जुन और उत्तर कुमार रथ में सवार होकर के विराट नगर की तरफ आ रहे हैं। पाछे पाछे गऊ आ रही हैं और आगे आगे रथ आ रहा है। एक ग्वाले के हाथों घर पे खबर पहुंचा दी कि दुर्योधन की सेना को हरा करके भेज दिया और गऊओं को छुड़ा लिया। तो सुदेशना समझ गई कि मेरे बेटे ने आज बहुत बड़ा बहादुरी का काम किया है कि दुर्योधन की सेना को भी हरा करके भेजा और गऊओं को भी छुड़ा लिया। आज तो वो महान काम किया है कि शायद इस काम को महाराजा विराट नगर उत्तर कुमार के पिता भी नहीं कर सकते थे, जो आज बेटे ने रणकौशल दिखलाया है। आरती के थाल को सजा लिया और दरवाजे पर आरती करने के लिए इंतजार में खड़ी हो गई। कौन? कि रानी सुदेशना। रामू हवलदार जी कोलीला सांगा 151 रुपए से किस्से पर दे रहे हैं, बार बार धन्यवाद, शुक्रिया। लेकर के गऊओं को उत्तर कुमार और अर्जुन जैसे महल के दरवाजे के करीब आए तो ऐसा बताते हैं, अपने बेटे उत्तर कुमार का आरता करने के लिए रानी सुदेशना जैसे आगे को बढ़ी आरता करने के लिए, तो उत्तर कुमार ने कहा कि माता जी नहीं, आरता मेरा नहीं, अगर आज आरता होगा तो कुंती पुत्र अर्जुन का होगा। कि कौन कुंती पुत्र अर्जुन? कि ये। देख करके सुदेशना ने, मैं इस हिजड़े का आरता करूंगी? एक महारानी होकर के मैं हिजड़े का आरता करूं? सज्जनों, आरते का थाळ बगा के दूर गंदी नाली में फेंक दिया। इस बात को खड़ी खड़ी द्रौपदी देख रही थी और जब द्रौपदी ने देखा तो रोने लगी कि आज अर्जुन के आरते के नाम का थाळ और गंदी नाली में फेंक गया। अगर आज ये काम करके हस्तिनापुर में आते तो मैं फूली ना समाती, इतने खुशी के गीत गाती, इतना माल धन द्रव्य लुटाती कि जिसकी कोई सीमा नहीं होती। लेकिन करूं क्या कि कुछ बोल भी नहीं सकती, क्योंकि घर पराया है। हो कैसे सवारी करूं आज हेलो। तेरी रे जीत पै रोती। पिया माल लुटाती जो हस्तिनापुर में होती, हो पिया माल लुटाती जो हस्तिनापुर में होती। हो, कैसे सवारी करूं आज तेरी रे जीत पै रोती, पिया माल लुटाती जो हस्तिनापुर में होती, हो पिया माल लुटाती जो हस्तिनापुर में होती। हारमोनियम। सज्जनों, द्रौपदी को डर था कि 1 साल अज्ञातवास का है, अगर मैंने कुछ बोल दिया तो ऐसा ना हो कि भेद खुल जाए, ऐसा ना हो कि भेद खुल जाए और दुनिया वालों को ये पता लग जाए, उधर दुर्योधन को ये पता लग जाए कि ये पांचों पांडव हैं और जो दासी के रूप में रह रही है, ये कोई दासी नहीं है, ये द्रौपदी है। अपने मन ही मन में मलाल करती है वो पांचाली। क्या मलाल करती है? कैसे? हो रे कभी भेद खुले जो अभी रे बकूं गाली मैं, ठोकर खाणी रह के परदे जाली में, हो ठोकर खाणी रह के परदे जाली में। हरि करन आरता दीवा धर्या थाली में, आज तेरी रे जीत का थाल फेंक्या नाली में, हो आज तेरी रे जीत का थाल फेंक्या नाली में। हो, अरे लाल कणी और मणि रे बिखर गए मोती, पिया माल लुटाती जो हस्तिनापुर में होती, ओ पिया माल लुटाती जो हस्तिनापुर में होती। ये बात भाई, बहुत अच्छे। हो रानी ने करया अपमान न डायन डरती, आसमान बदल गया और रूठगी धरती, हो आसमान बदल गया और रूठगी धरती। हरी जो प्रीतम के नाम में सभी रे सुमरती, प्रिया तेरी रे जीत का मैं आप आरता करती, हो पिया तेरी रे जीत का मैं आप आरता करती। 13 साल के सभी रे धोवे धोती, पिया माल लुटाती जो हस्तिनापुर में होती, हो पिया माल लुटाती जो हस्तिनापुर में होती। द्रौपदी की आंखें ते टप टप आंसू गिर रहे, अपने अंदर अंदर ये मलाल कर रही। अर्जुन के सामने देख ले, नीचे को गर्दन झुका ले और रो ले। अर्जुन को देख ले और रो ले कि महाराज, आज आपके साथ अच्छा नहीं हो रहा, अच्छा नहीं हुआ, ये सब कुछ मेरे से देखा नहीं जा रहा। और मैं क्या क्या करती, अगर मेरा बस चलता तो मैं क्या करती और क्या कहती भला? कैसे? तेरे सर पे मैं जान न्योछावर करती अपने वर पे, हो मैं जान न्योछावर, हो करती अपने वर पे। और गवती बंधाई साजन तेरे दर दर पे, मैं इब के कर ल्यूं, इब के कर ल्यूं, डर लागे पराए घर पे। हो इब के कर ल्यूं, डर लगे रे पराए घर पे। हो। मेरे आग लागेगी, ना जागती ना सोती पिया, माल लुटाती जो हसनापुर में होती, हो पिया, माल लुटाती जो हसनापुर में होती। उधर महारानी को भी कोसने लगी और कहने लगी कि महारानी, आज तुमने हमारे साथ में, मेरे प्रीतम के साथ में, मेरे साजन के साथ में अच्छा व्यवहार नहीं किया, तुम्हारी भी नीत में फर्क आ गया। अगर ये सारा काम अर्जुन नहीं करता तो अच्छा रहता कि तुम्हारी गऊ भी वहां बंधी रहती और उत्तरा कुमारी का डोला भी वो दुर्योधन ले जाता, तो इससे अच्छा रहता। साथियों, किस तरह से आखिरी कली में कहती है और क्या बताती है? कैसे? हो रे तक महारानी के आ गया फर्क नीत में, तुम साजन कैसे इनकी मरे रे प्रीत में, हो तुम साजन कैसे और इनकी मरे रे प्रीत में। और दिख हस्तिनापुर में गाती आज गीत में, वे राट नगर में पत्थर पड़े रे जीत में, हो वे राट नगर में पत्थर पड़े रे जीत में। हो, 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 नीरू के अंदर गौरी शंकर की ज्योति पिया, माल लुटाती जो हस्तिनापुर में होती, हो पिया, माल लुटाती जो हस्तिनापुर में होती। हो, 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 हो। मैं कैसे सबर करूं आज तेरी रे जीत पे होती पिया, माल लुटाती जो हस्तिनापुर में होती, हो पिया, माल लुटाती जो हस्तिनापुर में होती।